है स्वर्गवास सम्राट कलाकार राजकुमार जी स्वामी सुजानगढ़ आळा रो भजन बणावड़ो है और बहुत ही आछो ढंग गावड़ो है। बैठा तो कलाकार कठे सुणने वास्ते और बी कलाकारां री बाणी सुणने वास्ते हमें बस आंख्यां ही तरसे। बाकी वाह भाई राजकुमार जी स्वामी सम्राट कलाकार होया, सम्राट बाने कह्या करता जिका ऐतिहासिक चीजां गावता। और आज भारत रे कोणे कोणे रे मायने जठे बालाजी महाराज ने याद करे और बालाजी महाराज ने माने, तो बठे स्वर्गवास सम्राट कलाकार राजकुमार जी स्वामी ने याद करे भक्तों। ना तो बड़ी सुरीली आवाज है। और राजकुमार जी ई गांव रे मायने एक जागरण देर गया, जिकी टाइम शरीर छोड़्यो बीऊं कुछ ही महीना पहले ई गांव रे मायने लाइव आज ताई देखां हमें राजकुमार जी री देरासर गांव री। वास्तव रे मायने तार जी बहुत सुरीला कलाकार हा। बांरो भजन बणावड़ो है और थे सगळा ही बड़े भाव बालाजी महाराज ने याद करिया। और मैं तो हमें बस बांरी हुण्योड़ी बात ज कहूं, बाकी बांली जिती गायकी कठे है। बोलिए बालाजी महाराज की, बोलो सालासर दरबार की। म्हारे राधेश्याम भाणू बहुत ही राजकुमार जी स्वामी रे भजनां रा फैन है। और बिया सा राजकुमार जी तो सुणने रा लायक होता। और बे लावणिया, बे कथावां हुणां नी, जण ना तो कथा गावण आळा है और ना कथा हुणण आळा है। वास्तव में राजकुमार जी स्वामी, हम तो आज एक कॉपी कर गावे है, बाकी जगदेव कंकाली गाई है तो राजकुमार जी स्वामी गाई है। और बालाजी रा भजन गाया है तो स्वर्गवास राजकुमार जी स्वामी गाया। भगत एड़ी लीला कई राजकुमार जी स्वामी री पसंद चीजां होती, लावणिया गावता। वास्तव में आज हुणने लायक है, कैसेट रे मायने हुणता। चेतक कैसेट कंपनी दिल्ली रा किंग कलाकार होता तो राजकुमार जी स्वामी होता। भगता बांरी महिमा जितनी करां बितनी ओछी पड़े है। वास्तव में कलाकार होया। हाँ, हमें बस कांई कोनी, हमें तो दो चार भजन ही क्या चाल म्हारा भाई। आगे आगे हमें गोरख जागे। तो रात कोई दो चार भजनों थोड़ी कटे, रात घणी खपे नी जण जा अपनी रात कटे। हैं? पण म्हारे का तो नखत बना रा सम्राट कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारी होया और का बालाजी रे भजनां रा का राजकुमार जी स्वामी होया। क्या बात है, बैठे कलाकारां ने याद करां भक्तों, यूं भरी जावे। हाँ, मन भरी जावे, वास्तव में कलाकार होया धरती माथे। बोलो सालासर दरबार की। लाल देर लाली लसे, अरु धर लाल लंगूर। बजर देव दानव दलन प्रभु जय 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 कपीसूर। हनुमत तेरी हाक से रे धूजे लंका और कोट। तुम हो पायक श्री राम के बाबा पैरण लाल लंगोट। देवता तो मूछ आळा ही तकड़ा हुया, बाकी तार जी देवता पूंछ आळा ही तकड़ा हुया। देवता पूंछ आळा में कला तकड़ी है। कांई केवे देखो, लाल लंगोटो बाबा हाथ में घोटो। सगळा नाचणा हाथ लगाणी बड़े भाव। हाँ, वाह भाई सेठ जी। लाल लंगोटो रे बाबा, अरे हाथ में घोटो, थारी जय हो, थारी जय हो, थारी जय हो रे पवन कुमार। वारी जाऊं बालाजी रे, थारी जय हो रे पवन कुमार। वारी जावां बालाजी। बोलो बालाजी महाराज की। सालासर में थारो भवन बिराजे बाबा, सालासर में थारो भवन बिराजे बाबा, सालासर में थारो भवन बिराजे। थारी धजा ओ बाबा धजा ओ, थारी धजा रे फरुके असमान, वारी रामू बालाजी रे थारी, अरे धजा रे फरुके असमान, वारी रामा बालाजी। क्या बात है, क्या बात है। जय हो, जय हो बाबा, जय हो। अरे शुभ दिन वार मंगलवार आपरो। हाँ, शुभ दिन वार मंगलवार आपरो रे। शुभ दिन वार मंगलवार आपरो। थारी जोत बाबा जोत, थारी जोत करे नर नार। वारी रामू बालाजी रे थारी, अरे जय हो पवन कुमार, वारी रामा बालाजी। ये भाइयो, भाइयो। अरे बालाजी रे मारा, अरे बालाजी मारा बालाजी। ओ बालाजी मारा बालाजी रे मारा बालाजी। थारी जय हो बाबा जय हो, थारी जय हो रे पवन कुमार। वारी रामा बालाजी रे थारी, अरे जय हो पवन कुमार, वारी रामा बालाजी। जय जयकार। जय हो, जय हो। दूर देश रा आवे जातरी, आ दूर देश रा आवे जातरी, अरे से जोड़े नर नार, वारी रामा बालाजी रे बाबा, अरे जय हो पवन कुमार, वारी रामा बालाजी। क्या बात है। स्वामी लिखे और केवे बालाजी महाराज ने, शरण पड़्या री बाबा लजिया राखो। हाँ, शरण पड़्या री बाबा लजिया राखो बाबा, शरण पड़्या री थे तो, अरे लजिया राखो, थाने राजू, थाने राजू, थाने राजू रे करे अरदास। अरे जाऊं बालाजी। बालाजी म्हारा सालासर वाळा, ओ बालाजी म्हारा। क्या बात है जियो, अंजनी के लाला। हे बालाजी म्हारा बणकर बैठा हो देव, जयकारो थारो मोर बोले। अरे मोर बोले वो, जयकारो थारो मोर बोले वो। मोर बोले वो, जयकारो थारो मोर बोले वो। बालाजी म्हारा सालासर वाळा, अंजनी के लाला, बणकर बैठा हो देव, जयकारो थारो मोर बोले वो। बालाजी म्हारा बणकर बैठा हो देव, जयकारो थारो मोर बोले वो। और केवे, कोई तो आवे पैदल पैदल, कोई रे लावे कार रे, बालाजी थारे लावे मोटर कार। हाँ, कोई तो आवे पैदल पैदल, लावे मोटर कार रे, बालाजी थारे लावे मोटर कार। अरे सालासर में बणियो रे देवरो, ओ सालासर में बणियो रे देवरो, गूंजे जय जयकार रे बालाजी म्हारा सालासर वाळा, अंजनी के लाला, बणकर बैठा हो देव, जयकारो थारो मोर बोले ओ बालाजी म्हारा। अरे बणकर बैठा देव, जयकारो थारो मोर बोले ओ। अरे मोर बोले ओ, जयकारो थारा भगत बोले ओ। अरे मोर बोले वो, जयकारो थारो सेठ बोले वो। बालाजी म्हारा सालासर वाळा, अंजनी के लाला, बणकर बैठा हो देव, जयकारो थारो सेठ बोले वो। बालाजी म्हारा बणकर बैठा देव, बालाजी थारो बोले जयकार। और केवे, सवा मणी रो भोग लगावां, चाढां थाने चूरमो, बालाजी थाने चाढां म्हे तो चूरमो। बाबो चूरमे ज्यादा राजी हुवे है। बाबे रे परसे 1.25 सेर रो होवे, सवायो प्रसाद होवे। आटे रो रोटियों बणा, चोखो बाबे रे बणा चूरमो। हणे बतावता नी महाराज। तो बी हिसाब को चूरमो बणा पण और गीला गील पिंडिया बणा बाबे ने चाढ़े। बाबो ही राजी। अरे प्रसाद जीमे भगत ही बाबे रा राजी। चूरमे रो प्रसाद होणे दे। कोई तो चाढ़े चूरमो रे बाबा, थाने रुच रुच भोग लगावे बालाजी, थाने रुच रुच भोग लगावे। अरे मंगल शनिवार बालाजी, मंगल शनिवार बालाजी थाने सिमरे नर और नार रे बालाजी म्हारा अंजनी रा लाला, बालाजी म्हारा बणकर बैठा देव, जयकारो थारो मोर बोले वो बालाजी म्हारा। अरे बणकर बैठा देव, जयकारो थारो मोर बोले वो। अरे मोर बोले वो, जयकारो थारो जोर बोले वो। मोर बोले वो, जयकारो थारो भगत बोले वो। बालाजी म्हारा सालासर वाला, अंजनी रा लाला, बणकर बैठा देव, जयकारो थारो मोर बोले वो। बालाजी म्हारा बणकर बैठा देव, जयकारो थारो मोर बोले वो। क्या बात है, जो। क्या बात है। अरे मोर बोले वो, जयकारो थारो मोर बोले वो। अरे मोर बोले वो, जयकारो थारो मोर बोले वो। बालाजी म्हारा सालासर वाला, मेहंदीपुर वाला, देव जयकारो थारो मोर बोले वो, जयकारो थारो मोरिया। सगळे बड़े भाव जयकारा लगे, बोले बालाजी महाराज की, बोलो सालासर दरबार की, मेहंदीपुर महाराज।